हाँ जी, वीडियो हमार गावल वॉइस में इंस्टाग्राम पर ट्रेंड में बा, ट्रेंडिंग में बाटे। बड़ा आप लोग प्यार आशीर्वाद देत बानी। हर रोज एकरा पर लोग रील्स बनावता, हमें बड़ा अच्छा लगेला जब आप लोग कहिला कि बुलेटवा वाला गाना देखा, गुलाबी गुलाबी गौली उससे पहचान मिलल, हाँ बुलेट वाला गौली उससे काफी ज्यादा पहचान मिलल। आप लोगन का ये प्यार बा, आशीर्वाद बा। कोनो लड़का कहता है गाना के बिट्टू विद्यार्थी कवि जी, यही आप लोगन के पड़ोसी जिला देवरिया के रहे वाला बिट्टू विद्यार्थी कवि जी लिखनी और विजय चौहान भैया गोली उन्हीं का लिखली होगी तरह गुजरे ले नजरी से जब ते गुजरिया, वह के विराह में गोली काफी लोग पसंद के गए। लेकिन कैसे कोनो लड़का कहता का कलश हो जियो बा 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 जब के हंसे ले तब बगी या में फूल झरेला, जब के हंसे ले तब बगी या में फूल झरेला। अरे मधुआ से मीठ कर बोली यार, अरे गलिया से गलिया गलिया करे। अरे मधुआ से मीठ कर बोली यार, अरे गलिया से गलिया गलिया रे। अरे नमवा के हमारा रतनवा तू कहीं आने रत बेटी।